क्यों मां भेण चकले ते चाढ़ियो ॿारनि खाण खां उहा भली ॻाल्हि आहे। डाकू ने बच्चे अनस थे गवा किया है। अब उसकी फोन आ रही है, देखते क्या कहता है। तो अस्सलाम वालेकुम। हाँ निसारा चाला खैर दादा दुआ तो खुशा तो खैर निसारा वरी शिकारपुर मासूम बाहर के हैं। सर हाणे ॾिसां तो बि अगली मां खे चई वई न तस्दीक न छा तो बि चई वई त वरी ॿार खणी वई। पुलिस चवे थी फुटेज अची विया आहिनि, हर्ष अची वई आहे न, मां कीअं न चवंदुमि। सर हाणे मां पंहिंजी तस्वीर बि मोकिलियां तो इहे फुटेज बि ॾिस जे मां हिन फुटेजनि में या कीअं बि पोइ मां छॾण जो हक़दार आहियां। मां क़ुर ते हथ रखी ॻाल्हि कयां थो त मां पाण खे पाण मारे छॾींदुमि। अरे तव्हां चओ त तव्हां ॿार जे अगवा में न आहियो। सर मां न आहियां। कीअं कीअं हेॾी वॾी ॻाल्हि हले थी, हेॾा फुटेज जारी थिया आहिनि। सर ॻाल्हि ॿुधो। हेलो जी जी ॿुधां थो। इन खां बड़वत कयूं मां भेण चकले ते चाढ़ियो ॿारनि खाण खां उहा भली ॻाल्हि आहे। यार जिंदाबाद, ये गैरत वारा अखर यार, ये गैरत वारा अखर। मां तोखे सरियाम चवां थो, ये गैरत वारा अखर, ये मुर्सी वारा अखर वाक़ई ईअं आहे। पुलिस सां जहिड़ो थींदो आहे, फुर थींदो आहे, धाड़ो थींदो आहे। ॿार रखण ते बिल्कुलु तूं सही चयो आहे। तूं वॾा अखर चया, मुर्सी वारा अखर चया थी। मां जो यार जो बि इहा ई अपील कयां थो बाबा जेके ॿार खणनि था इन खां बहितर सना उहे पंहिंजे भेण मां चकले ते चाढ़नि उहा भली कंदा, वरी बि कुझु उन जी भलाई कंदा। निसार जेके एॾा वॾा लफ़्ज़ चया आहिनि न, एॾा वॾा लफ़्ज़ चया आहिनि, इहे लफ़्ज़ मूंखे दिलि खे चवनि था, मूंखे वणनि था। इहे गैरत वारा लफ़्ज़ आहिनि, इहे मुर्सी वारा लफ़्ज़ आहिनि। ऐं ईअं आहे त माण्हू माउ भेण जी भड़वत करे चकुले में आहे, सुठी ॻाल्हि आहे। बजाए हिन जे ॿार खणे, जिंदाबाद। मुर्सी वारा अखर मां दिलि सां चवां थो यार। उहा भली कंदा। हाणे सुल्तान साहिब तव्हां ॿुधो न। हुकुम हाणे हुकुम कर, हाणे ॿुधाए हाणे जेको मेमन साहिब ॿारो खजल हो खजल हो जेको बकराणी। हा हाणे तव्हां पुलिस एहलकार में तो पुछा कयो क़ुर जी त जॾहिं मोटिया पोइ इहा सची खोल थी त हिननि में मां चोरूम जा ॿिया हुया, उन्हनि खे तव्हां क़ुर जी वापसी करे लॻी। निसारा तूं अॼु वॾा सुठा अखर चया थी, मुर्सी वारा अखर चया थी, मुस्लमानी वारा अखर चया थी, गैरत वारा अखर चया थी, त माना जेको ॿार खणे उहो केॾो घटि आहे। हाणे तूं ॿुधाए ईमानदारी सां ॿारनि जो मसइलो आहे त तव्हांजी ॼाण छा आहे, कहिड़ा कुता आहिनि जिन ॿार खया आहिनि। जी जी जेके मां चवां थो ॿार खणनि सोणी ॻाल्हि अखर वारी ॻाल्हि, मुर्सी वारी ॻाल्हि ॿारनि जे अगवा जी आहे बिल्कुलु। पर मां चवां थो इन भड़वत खां अला बचाए इन खां इहो भलो कमु न आहे। न पोइ केरु निसार तव्हांजी ॼाण छा आहे? तव्हां बि सना सुखा गुनाहगार बि आहियो, इन फील्ड में आहियो, तव्हांजी ॼाण छा आहे यार? ॿारनि जो मसइलो आहे यार। जी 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 माण्हू कंहिंजो नालो खणंदासीं त असां बचंदा। हा ईअं बि आहे, ईअं बि आहे, ईअं बि आहे, ईअं बि आहे। हा असां कंहिंजो नालो खणंदासीं असां बचंदासीं। असां त पोइ हिकु ॾींहं जो खेल ऐं असां छा शइ। निसार तोखे माण्हू धाड़ियल चवनि था, मां बि तोखे सरियाम तुंहिंजे साम्हूं धाड़ियल चवां थो, उन जे बावजूदि तूं बि चवें थो त उहे अहिड़ा नाथ हरामी आहिनि जो तूं बि नालो नथो खणी सघे धाड़ियल थी करे। बाक़ी इन्हनि रज़रनि जो बेग़ैरत जो नालो खणंदो केरु? एसपी साहब जो मां ते शक इहो ई आहे त मां जो न्यू ॿुधां थो बिल्कुलु एसपी साहब जो शक बि आहे। जी जी ॿुधाए पर मां जो साहब खे इहो ई चवणा त मां बेग़ैरत न आहियां। जिस मां नंढा ॿार खणंदो मां सां केतिरियूं बि राजस्लियूं करे कीअं थी करे आसी तरह वॾो उहो हुकूमत थी मां डीआईजी खे वत वारनि खे तव्हां साफ़ खे इलाइक़े हक़ कयो नाजाइज़ी अलाया बचा न वारियूं।
ॾिस तूं अॼु अखर वारा अॼु तूं अखर वारियूं ॻाल्हियूं कयूं आहिनि, मुड़सी वारियूं ॻाल्हियूं कयूं आहिनि, सरेआम कयूं आहिनि। मां बि तुंहिंजे हिन ॻाल्हियुनि जी हिमायत कयां थो ऐं मां बि एसपीअ खे अपील कंदुसि त इंसाफ़ करे, जांच करे, जिन बेग़ैरतनि ॿार रखिया आहिनि उन भड़वनि खे वठे, नाहक कंहिंखे न लोड़ाए। हिकिड़ो अरमान जी जी हक़ जो कुझु बि न थींदो आहे, अरमान बि न थींदो आहे, पर असां असुल अहिड़ा भेनर पंहिंजे अपन जात ते कया पोइ कहिड़े ताईं पाण खे पुराईंदासीं को न ॿार खणी। तो निसार ॾिस न, मां तोखे सरेआम चवां थो, माण्हू बि ॿुधा, लखे माण्हू ॿुधा, मां तोखे सरेआम चवां थो, अॼु अखर वारा, मुड़सी वारा, गैरत वारा लफ़्ज़ चवनि त ॿार खणंदड़ पीउ जो पुटु न आहे की गॾ कुते मन खे पगड़ जो पुटु आहे। बिल्कुलु इन खां वधीक लफ़्ज़ न आहिनि, बिल्कुलु लफ़्ज़ न आहिनि। ऐं मां साईं तारीख़ खे बि अर्ज़ कयां थो, यार उहे बि सोचनि हक़ कनि। हाणे मां जा घर भला सारे हुनखे भलो लॻो त असांखे बि भलो लॻो, पर मां ॾिसूं थो त शायदि इहो त आहे त हुनजा जे मां खणा हा त वॾो खणा हा, वॾो माण्हू खणा हा, हिस्ट्री किताब खे तरियां चवां मां खणियो हा। बहरहाल तुंहिंजी ॻाल्हि, तुंहिंजी अखर वारी ॻाल्हि, तुंहिंजी गैरत वारी ॻाल्हि जंहिंजी मां तारीफ़ कयां थो, अलाह करे अहिड़ी गैरत ॿियनि धाड़ियनि खे बि अचे जेके ॿार भड़वा खणनि था। बाक़ी तुंहिंजी ॻाल्हि असां मथे पुॼाईंदासीं ऐं असां अपील कंदासीं त इंसाफ़ ते ॿारनि खे जिन पगड़नि, बेग़ैरतनि, हरामिन खयो आहे उन्हनि खे कानून जे कटड़े मां थो वञे। फ़क़ीर जो इहो ई अर्ज़दार आहे तव्हां खे इलाइक़े जे माण्हुनि खे मां जी यार हक़ कयो, मां तव्हांजी मां जी मदद कयो, DIG खे, SP साहब खे, कॾहिं खे अपील कयो वञे, फौजी अफ़ीसरनि खे नाजाइज़ न कयो। हाणे ॾिस निसार, ॻाल्हि इहा आहे, तुंहिंजे हिन ॻाल्हि खां पोइ घटि में घटि मूंखे त काफ़ी हद ताईं हिकु यकीन थी वियो आहे, छाकाणि तूं वॾा लफ़्ज़ इस्तेमालु कया आहिनि। भला इहे धाड़ियल जिन ॿार खयो आहे, जंहिंजो नालो तूं बि नथो खणी सघे ख़ौफ़ खां, तूं बि चवे थो त उन्हनि जे साम्हूं मां बि ग़रीब आहियां। हाणे मसइलो इहो आहे त माना उहे धाड़ियल एॾा शातिर आहिनि न, ॿार उन्हनि खयो, वरी अहिड़ो माहौल ठाहियो जो हाणे चवनि था त निसार खयो आहे, माना उहे शातिर बि आहिनि न हरामी सां गॾु। हाणे हिकु ॻाल्हि ॿुधो जी, इहो बि सोचां थो त यार हे कमु मां कंदुमि त एतिरो मां फासंदुमि, पोइ उतां तोखे लॻे थो मां कंदुमि न, इहो नंढो मसइलो आहे। ॾिस न, इहो अॻिले जो मां जे फासाइण जे करे अॻिला चवनि था यार फाटे थो थियणो, असां हिन जो मौक़े जो फ़ाइदो वठी वञूं। मतिलबु मां आख़िर में हिकिड़ी ॻाल्हि कयां, उहा इहा, इहे धाड़ियल एॾा हरामी बि आहिनि, एॾा बेग़ैरत बि आहिनि, एॾा बदनसूरा बि आहिनि, अहिड़ा ॾाढा बि आहिनि जंहिंखां तूं बि टिॼे थो, ऐं प्लस में एॾा शातिर शैतान होशियार बि आहिनि जो कनि पाण वरी फासाइनि ॿिए खे, एॾा हरामी बि आहिनि न होशियार। मां दरियाम चवां थो, हाणे मीडिया ते इहे चोर बि ॿुधंदा, मां इहा ई चवणु चाहियां थो त इन खां मां थियण चाहियां उहा भली ॻाल्हि कयो बाबा। निसार बस, निसार तूं वॾा लफ़्ज़ चया आहिनि। हाणे मां तुंहिंजे ॻाल्हि खे साम्हूं रखी SSP शिकारपुर शाहज़ेब चाचड़ खे अपील कंदुसि, DIG खे अपील कंदुसि त ख़ुदारा जांच कयो, इहे जेके वाशी बेग़ैरत बदनसुला अलाए कंहिंजा पुटनि जन इन मासूम ॿार खे खयो आहे, उन भड़वनि शातिर बेग़ैरत धाड़ियनि खे कानून जो रसो गिची में विझी गेलियो, न कंहिंखे न लोड़ायो। मुंहिंजी बि इहा अपील आहे, सरेआम अपील आहे, छाकाणि त इहे शातिर हरामी धाड़ियल जिन ॿार बि खया वरी नाला वरी ॿियनि जा खणाइनि था। हा बसि उहो ई आहे ॻाल्हि, असांजी बि इहा ई अपील आहे जेके हाणे मां SP साहब सां न फौजी सां अॼु पहले ॾींहुं रास्तो थियो, मां इहा ई ॻाल्हि कई छॾां, तव्हां वॾा ऑफिसर हो, असां ग़ुलाम हो, पर हक़ कयो, न हक़ न कयो, ॿ ॾींहं सोचो तव्हां, 3-4 ॾींहं किरन न आहे, आख़िर ख़बर सॼो हर शइ साम्हूं अची वेंदी, यार मां सां ज़ुल्म न कयो। ठीकु आहे निसार, तुंहिंजी ॻाल्हि असां मथे पुॼायूं था, तुंहिंजियूं ॻाल्हियूं गैरत वारियूं आहिनि, तुंहिंजियूं ॻाल्हियूं मुड़सी वारियूं आहिनि। जंहिं धाड़ियल में थोरी बि गैरत हूंदी, उनजे सौट मासा तखे त इन भड़वे धाड़ियल खे पाण गोलियूं हणंदो जे ॿार रखिया आहिनि, जंहिंमें थोरी बि गैरत हूंदी तो गैरत वारियूं ॻाल्हियूं कयूं आहिनि। पाणीअ में ॿुधी मन में इहे ॿार खया आहिनि, ॿार सॼी खणनि था। ज़िंदाबाद, मां तोखे सरेआम चवां थो ज़िंदाबाद। गैरती वारा अखर आहिनि, गैरत वारा अखर आहिनि, मुड़सी वारा अखर आहिनि।
یہ تین پتہ ہی نہ تو تین تو کم ہونا ہے پیسے کرے گی پر بار گھنٹہ دیو جو کھٹوا مجھے تو ایکڑو دو پر بار نائن کجبا پاڑے جو خیال کبوا وہی پاڑے جو ہی کوئی تھی ہوا اگیا جو میل جا کرے گا پر اج نہ داڑے لگ رہا نہ وہ تو جاری رہا اوکے نثار اوکے نثار اوکے ہاں جی یہ تین یار ماتا بدل دیتے تو سان انصاف جی اپیل کندا سے اعلیٰ اختیارن کے انصاف تے ان بے غیرت بد نسل دھاڑلن کے جے شاطر بیان شیطان بیان ہوشیار بیان ان ہوشیارن کے شاطرن کے قانون جے کٹڑ میں آنے پار بھی بازیاب کرائن اے ان کنجرن کے عبرتناک سزا بھی دین آخر میں انہن دھاڑلن کے ماں اپیل کندس جے دھاڑل تھوڑا مرس مانوان جے غیرت آ انہن جے جوئی میں بار کھنیان بڑوا دھاڑل تو دھاڑل مرس مانو تھی ان بڑوان داڑن کے گولیوں ہنی کتے وانگر مارن جن معصوم بار رکھے ہیں اگر حکمانی بھی گالا بدھا یہ تو ماں کے دی دکھنا ہے ماں کے نہیں ہوئی دکھا ہر مانی آسان جو جی گال نہ لو آیا تو غریب یا تو جیسا ہی ماں سے پانی کا بدلا آیا بجھی کرے قرآن دے دمایا ماں جا تو ماتا دردی در ماں سے جا تو ماں در گری ونا تو انہیں کی ماں جی گھر ماں کرتی نہ ہے یہ اچھا میرا ہمارے ساتھ کری جارا مشن ماں پانی کلے شیڈی دو مانا یہ ماں تڑی ونا چور نکرا دماغ کے ہوتے ہی گولی آنی مارے ٹھیک ہے سونی گالا وزن واری گالا غیرت واری گالا ٹھیک ہے اوکے پر حق کہہ رہے ہیں اوکے ایس پی صاحب تیرا حق کہہ رہے ہیں جاوید چاچر اوکے خدا حافظ ڈیئرس یہ بدنام زمانہ ڈاکو تھا نثار بنگلانی جس کے حوالے سے یہ خدشات تھے اطلاعات تھے اور یہ انفارمیشن ہم تک بھی پہنچی تھی کہ انس تھیم کو نثار بنگلانی اور کچھ بٹانی کرمنلز ہیں کچھ دیگر کرمنلز ہیں جنہوں نے کارروائی کر کے شکارپور سے اغوا کیا تھا لیکن ابھی ڈاکو نثار بنگلانی کی فون آئی اس نے بہت بڑے غیرت مندانہ الفاظات کہے اور اس کو پتا تھا کہ اس کی کال ریکارڈ ہو رہی ہے یہ پبلک بھی ہوگی اس کو یہ پتا تھا اندازہ بھی تھا تو میں سمجھتا ہوں کہ جس نے شد و مد کے ساتھ بچے اغوا کرنے والے ڈاکوؤں کو بد نسلہ بے غیرت گدا کتا بگھیڑوں کا بچہ بولا ہے اتنے الفاظات بار بار بولے ہیں اور اس کے ساتھ ساتھ اس نے کہا کہ جہاں پر بھی کوئی آگ لگائی جائے کسی بھی طریقے سے ان سے جو ہے قرآن پاک پہ یا کسی اور طریقے سے حلف لیا جائے وہ ہر قسم کا حلف دینے کے لیے تیار ہیں صفائی دینے کے لیے تیار ہیں لیکن وہ اتنی لیکن وہ ایسے گھٹیا حرکت نہیں کر سکتے جس میں کسی معصوم بچے کو اغوا کرنا شامل ہو اس نے یہ بھی کہا کہ جن ڈاکوؤں نے اس کو اغوا کیا ہے یعنی کہ جن ڈاکوؤں نے معصوم بچے انس تھیم کو اغوا کیا ہے وہ اتنے طاقتور ہیں کہ نثار بنگلانی ڈاکو بھی ان ڈاکوؤں کا نام نہیں لے سکتا اگر یہ ڈاکو بھی ان رہزن بے غیرت بد نسل ڈاکوؤں کا نام لے گا تو پھر یہ بھی پاش ہو جائے گا اور اس کے ساتھ ساتھ یہ کہانی ہم کو سمجھنے کی ہے اور حکومت سندھ پولیس کو سمجھنے کی ہے کہ وہ ڈاکو جتنے خطرناک ہیں جنہوں نے معصوم بچوں کو اغوا کرنے کا سلسلہ شروع کر کے رکھا ہے تو اتنے شاطر اور اتنے چالاک بھی ہیں اغوا کی وارداتیں بھی کرتے ہیں اور دوسری جانب وہ باتوں کو گھما کر کسی اور کو بھی اپنے ساتھ ملا کر پھنسانے میں کامیاب ہو جاتے ہیں اس لیے میں شکارپور کے ایس ایس پی شاہزیب چاچر صاحب سے یہ اپیل کروں گا کہ خدا را آپ حقائق کو دیکھیں گہرائی کے ساتھ انویسٹیگیٹ کریں کیونکہ جو لوگ بچوں کو اغوا کرتے ہیں اور جن کی اپروچ میڈیا تک سول سوسائٹی تک ہے سیاستدانوں تک ہے تو اتنے شاطر بھی ہیں مکار بھی ہیں جتنے وہ بے غیرت گھٹیا بد نسل ہیں اتنے شاطر اور مکار بھی ہیں اور ان کے شاطرانہ اور گھٹیا کارروائیوں کے نتیجے میں کسی اور کے ساتھ ناانصافی بھی نہ ہو سکے اسی کے ساتھ اپنے میزبان سلطانت کو دیجیے اجازت سندھ سلامت ساتھ سلامت پاکستان
जिंदाबाद।